हम इनका संग जब लगनी इनका कबूतवा आवे लग और मुंबई में चर्चा होले के कमलबास जिया तारे की मर कि अरे चलो रे हितवा कुछ नहीं गा निकल गए दो चार गो गीत गा के भेजले रहनी कि कम से कम जीत जा डर नु बा हरते तो लगले चौबे भाई मरियो जेते कहतनी का भैया कुछ कहानी है खुला चाहिए खुला का करे के 50 सेकंड नोट दे दी पछली बोल दे हम का दिक्कत तो करी खुला कहां दे 500 जमा कर दी हम बोल दे पछली हां रात भर बुलाते रहे हां खुला लगे हमने के दे दे माने जानी की जमा हो गइल बा और जानी की हम बोल देने मान ले अच्छा हमने के बीडीसी साहब बंटी कुंवर जी पता चलल कि उपस्थित बानी तनी मंच पर भी आई तनी हम ये आग्रह करब अब तक कुंवर जी ढेरे बात कहले बानी तनी आवत तनी तब उहे लायक व्यवस्था देहल जाए हां लौटी है ना वो आज तो हां इनका संगे लोग जितना गौनिहार गावल वो अपन रोजी रोटी चलाव इनका संगे जे गावल ओकर नाम हो गइल प्रोग्राम होखे लगा रोजी रोटी चले लगा लेकिन हम एकलौता कलाकार हैं कि हम मनी तो बुताए लगल सबे इनका संगे सट के अपन नाम बना दिल हम इनका संगे जब लगनी इनका के बुतावा आवे लगल भोजपुरी में नारदी में एगो पहिलका गौनिहार कुंवरे जी रहनी है कि जेकर चर्चा मुंबई तक होई हां जी जे फिल्म बनावेला उहो लोग चर्चा करके वो कमलबास कुंवर बक्सर जिला के हवे निमन निमन कटपीस गीत गावेले ये कहेगो गीत फिल्म में लोग ओकरा के कैच करके बनाई लेकिन हम आईनी अब मुंबई में चर्चा होले के कमलबास जिया तारे की मर कतना तोरे पूरी तिथि मनावेले हम के ना भी जिया तारे 60 के आदमी गवावत खाली चौकी कटाइल बा मुअले दाखिल बा आई मंच पर तब रे व्यवस्था हम देते नहीं आई कहीं भी जाकर नहीं जा इतर हुआ सब हम धन्यवाद दे हम कि इतना देर सुमिरन भइल आ केहू कुछ ना कह ना तब 20 मिनट सुमिरन हो जाई तब 20 आदमी खार हो जाई पैसा देव का दे हाँ हाँ जी अच्छा हमारा डॉक्टर इंद्रदेव चचा के नाम पे पुरस्कार बा जकरा माता जी का अंतिम संस्कार में आइल बनी जा आ बंटी भैया आई हाँ को बेर नाम उच्चार ध्यान आई तने देरी होता है बंटी भैया आई काम लगा दीजिए हमने के इतना देर सुमिरन भई आ केहू कुछ बोलल ना आना तो सुमिरन गा दे आ कहानी गा दे एगरी त जहां रहुआ कहानी आई बंटी भैया बहुत दिन हो गइल हमारा देहाती का प्रोग्राम रहे रात भर उपस्थिति रहे हां जी हमरा धनु भैया के परम मित्र भी बनी हमर बंटी भैया खूब सुंदर क्रिकेटर भी बनी सनी उनी तो खेल नहीं बारे संग कहत रहने के एगो खिलाड़ी हमर रहल तो ओकरा चेला बना के गवावेल हैं ए घड़ी चाहा कहनी कि रघुकुलरी सदा चली आई तब तक नायका भाई लोग खार हो जाता आ एक के सुर में कहता कि अरे चलो रे हितवा कुछ नहीं गा हमनियों के मन में होता कि जौन लोग सुनता तो ने सुनावा कौन काम बा ढेर जानकारी पेश कैले लेकिन अफसोस होता कि जे लाखों रुपया खर्चा करता हमने के कहीं जाता नहीं जा माइक नहीं मिलो माला नहीं मिलो गमछी नहीं मिलो आ तब तक मेन जो करते आके 200 नोह जोड़ के आ कहतर कि ब्याह जी तनी देखब सब है तनी अश्लील ना हो एक मतलब कि कहीं ना कहीं भोजपुरी समाज में अश्लीलता हो गइल बा ना हां जी हम सुमिरन में कुंवर जी कहनी है और खड़ा होके हमरा के हितवा कह देले ए जे देखा कहतर कि यही हितवा के चलते कादो हमर वोट काटत रहे
कैसा हमरा है? त लाज लगेला अरे वह जीतल बने नु हमरा लाज लगेला निर्भय भैया उपस्थित बनी स्वागत कहनी हाय इनका गांव के वार्ड 250 वोट से जीतल बने हाँ आई हित जिला परिषद में 35 वोट से जीतल उल्टा में कहतर के हम वोट कर उ तो हमार देन भइल 2-4 गो गीत गा के हम भेजले रहे हाँ, निकल गए 2-4 गो गीत गा के भेजले रहनी कि कम से कम जीत जा हाँ डर नु बा हरते तो लगले चौबे बाबा मरियो जेते इनकर एगो काम बा रात भर गाँव नहीं गए हैं हाँ। सवेरे घरे जइहे बेरे कुबेरे 3 गो लइका बारे सवेरे कुबेरे नाश्ता देवे सर। घाम उगत न बेसी ताव होई त 3 लइका मिल के गुलकोंडी चल अरे बाबू रे बहुत बाबू हो जाता